का? का? का आप सब्बो मन के पास अइसन एक नइं हे का? बाइबल कहथे, हमर रक्षा करे बर फरिश्ता होथे, पर मोला लागथे, हमर दुश्मन शैतान हमर पाछू एक दू ठन दुष्ट आत्मा भेजथे, अउ मेरे ख्याल ले वो हमर आसपास ही रहिथे। हम जानथन कि ओला हमर से झूठ बोलना अब्बड़ पसंद हे। अच्छा, का कोई जानत हे कि शैतान एक झूठा हे? फेर सोचो, हमन कतेक झूठ पर विश्वास करथन, चाहे हमन ला पता हे कि वो ह झूठा हे। मैं ह कभो ओ टूरी ला नइं भुला सकों, जो ह रोवत-रोवत मोर करा बेदी म आय रिहिस, कहत रिहिस, "मैं ह परेशान हवं।" मैं पूछेंव, "का बात हे?" "शैतान मोर ले झूठ बोलथे, तेकर सेती मैं बड़ परेशान हवं।" मैं पूछेंव, "शैतान तोर से झूठ बोलथे?" "हव, हव, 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 हव।" "अउ तेंह परेशान हस?" फेर तेंह सब जानथस कि वो ह जो कहिथे, सब झूठ हे। अउ यही सुनकर अचानक ओकर आँखी खुल गे। कतेक बार एक चित्र 1000 शब्द से बेहतर समझा सकत हे। आप मन जानथो, इस सप्ताह के सभा हरे मन, मुंह, मन के दशा अउ रुख पर, अउ मोला खुशी होवत हे आज शुरुआत करके मन में, मन के शिक्षा द्वारा, तेकर सेती आज मैं सिखावत हवं मन के बारे में। मन, मन, मन। तोला नइ लागय कि तेंह मन रूपी युद्ध के मैदान के बारे में अब्बड़ सिखावत हस? कतेक झन एकर से तंग आ गे हे। वइसे एमे कोनो शक नइ हे कि मैं ह मन के बारे में अब्बड़ सिखावत हंव। फेर असल में हमर सब्बो समस्या एही डहार ले शुरू होथे। तेकर सेती मोला सूझिस कि ये विषय परमेश्वर चाहथे कि मैं ह सिखावंव। सुरता रखो, हमन ला ए तरह की बात ला बिल्कुल ध्यान नइ देना चाहिए, समझे? काबर कि हमन ला अपन विचार में रहना जरूरी हे, काबर कि हमन ला पता हे कि शैतान झूठा हे। सच में जॉयस? का सच्ची में ते समझत हस कि लोग मन इस संदेश से कुछ सीखही? ते ह पूरा पागल हो गे हस। ओह, मैं ह सचमुच आशा करथों कि वो मन मोला अउ संदेश ला दूनों पसंद करही। फेर अब मोला थोड़किन शक होवत हे। तभी मैं ह कोशिश करहूं। परमेश्वर के महिमा होही। आज मैं ह जैसे आप मन ला परमेश्वर के वचन ला बताहूं, मोला विश्वास हे कि आप मन ला आजादी मिलही, मिलही। तेंहा ध्यान दे हस कि इहिंचे तोला शिक्षा शुरू करे 4 मिनट ही हो हे अउ तीन झन निकल गे। ऊंचे बइठे दू झन पहिली सुन गे हे। एक बात अउ, तेंहा जउन पोशाक पहिरे हस ना, वो अब्बड़ बेकार हे। पर मैं ह एकर सेती अब्बड़ मेहनत करे रहंव। मैं का करूं? एक मिनट, एक मिनट रुको, मोर ख्याल ले हमन ला रिवाइंड करके दोबारा ये सभा शुरू करे ल पड़ही। कतेक सहमत हे कि हमन ला फेर से शुरुआत करे ल पड़ही अउ शैतान ला ओकर औकात दिखाए ल पड़ही? आमीन। जैसे कि मैं ह कहे हंव, आज मैं सिखावत हंव मन के बारे में। मन। मन, मन, मन। तोला नइ लगय कि तेंह मन रूपी युद्ध के मैदान के बारे में अब्बड़ सिखावत हस? नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। लोग मन एकर से तंग आ गे, जॉयस। अब्बड़ तंग आ गे। नहीं, मैं मानथों कि मैं ह मन के बारे में अब्बड़ सिखाथों, काबर कि हमर मन के सबसे बड़ समस्या हे मन। मन एक युद्ध के मैदान हरे, अउ हमन जो सोचथन, उही बोलथन, अउ ओ एक दिशा बन जाथे, अउ हमर दिशा बनथे हमर मन के दशा। ई सप्ताह मैं मुंह, मन के दशा अउ दिशा के बारे में सिखावत हंव। अब मैं ह मन के बारे में सिखाहूं, यदि तेंह इहां से जाबे नहीं, तो तोला घलो सुने ल पड़ही। मैं ह शैतान ला दो टूक जवाब दे बर सीख गे हंव। पहिली की तरह ओला अपन आत्मविश्वास ला तोड़े ल नहीं देत हंव। हमन ला अपन विचार के बारे में सावधान रहे ल पड़ही, काबर कि हमन जानथन शैतान झूठा हरे। सच में जॉयस? का ते सचमुच समझत हस कि लोग मन ये शिक्षा से कुछ सीखही? हाँ, मैं समझत हंव। हव, बिल्कुल समझत हंव। एकर मन के जीवन बदलने वाले हे। तें बकवास बंद कर। जा रेंग के उही छेद म चला जा, जे डहार ले आए हस। मोर आत्मविश्वास ओकर में हे, मेंह मसीह में हंव, अऊ मोला पता हे, मेंह कोन हंव। परमेश्वर मोर अभिषेक करे हे, मेंह परमेश्वर के धरम हंव, मोला शुभ संदेश के प्रचार करे बर बुलाए गे हे। तेकर सेती जैसे मेंह कहे हंव, आज जैसे-जैसे मैं बचन के प्रचार करहूं, आप मन ला आजादी मिलत जाही। तें ध्यान दे हस कि शिक्षा शुरू करे के अभी तोला 4 मिनट होए हे अउ तीन झन निकल गे। बात। ऊंचे बइठे दू झन पहिली ले सुन गे हे। एक बात अउ, तें जौन पोशाक पहिरे हस ना, वो अब्बड़ बेकार दिखत हे। देख, मोला मोर पोशाक अब्बड़ सुघर लगथे। मोला विश्वास हे कि मैं ह सृजनात्मक हंव अउ परमेश्वर मोर अभिषेक करे हे। मैं ह बिल्कुल नइ मानथंव कि मोला देख के अइसे लगथे जैसे कोई बुढ़ी घोड़ी लाल लगाम पहिर के आए हे। अउ मैं ह व्यायाम करत हंव, अपन अच्छी तरह से देखभाल करत हंव, अउ तोला चिढ़ होथे शैतान, काबर कि मैं ह हिले डुले वाली कुर्सी में बइठ के अपन बीमारी के शोक में आंसू नइ बहावत हंव। अउ जे मन इहां से उठ के चल दे हे, ओमन ला सिर्फ ए कहिथंव कि वो मन ह एक शानदार संदेश से वंचित हो गे हे। ओती लौट जा, जे डहार ले आए हस। जा, ओ डहार ले वापस जा। यीशु के नाम में बताओ। कतेक झन ई समझ गे हे? वैसे मोर बर कतेक अभिषेकित व्यक्ति काम करथे? मैं ह एक साल पहिली कहे हंव कि मोला एक शैतान बना दो, जेला मैं अपन कंधा में डालंव। ये एक चुंबक से जुड़े हे, वो मन अब्बड़ बने काम करे हे। मैं चाहत हंव कि आप सब ई समझ लो कि शैतान से लड़े के दो तरीका हे। आप ओकर पे विश्वास कर सकथो अउ निराशा में डूब, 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 डूब सकथो। या आप मन ऊ करना सीख सकथो जो बाइबल आप मन ला कहिथे, अउ गलत विचार त्याग सकथो। आप मन ऊ करना सीख सकथो जो यीशु कहिथे, यानी शैतान ले जवाब देना। ई लिखे हे, ई लिखे हे। आप मन जानथो, आप मन वचन के इस्तेमाल कर सकत हव, ए निश्चित करे बर कि दुश्मन आप ला हरवा न दे। तेकर सेती आज मैं ह आप मन संग मन के बारे म बात करहूं। मैं ह माफी नइ मांगहूं, काबर कि हमर मन अउ हमर विचार अब्बड़ महत्वपूर्ण हे। कतेक बार जे बुनियादी बात ला हमन जानथन, ओ मेर ध्यान देना बंद कर देथन, जे अचानक हमन ला कष्ट देथे अउ हमन समझ नइ सकय कि का समस्या हे, का समस्या हे। बइठे कोनो झन ला अभी भी अपन मन के साथ समस्या होवत हे, मैं जानत हंव, कोई न कोई होही। रोमियो 8:4 डहार ले चलो। आज ई वचन सेती बहुत धन्यवाद प्रभु, मोला विश्वास हे ई लोग मन ला आजादी दिलाए बर हे। रोमियो 8:4। एकर सेती व्यवस्था के विधि हमर में जे शरीर के अनुसार नइं, बल्कि आत्मा के अनुसार चलथे, पूरी की जाए। सो परमेश्वर के धन्यवाद कि हमन नइं रहथन पुराने लिखित नियमों अउ कानून के द्वारा, बल्कि नियम हमर दिल में लिखे हे। अउ यदि हमन आत्मा के मार्गदर्शन लेबो, आत्मा हमर नेतृत्व करही, हमन आत्मा के अधीन रहबो, फेर हमन उ सब पूरा करबो जे जरूरी होथे नियमों के अनुसार। हमर जीवन शरीर के हुकुम अउ कानून के अधीन नइ होना चाहिए, बल्कि ओला अधीन होना चाहिए पवित्र आत्मा के। हमन ला आत्मा द्वारा चलना हे, हमन ला शरीर के अधीन होके नइ रहना हे, अपन पे काबू होना चाहिए आत्मा के। एकर ई अर्थ नइ हे कि शरीर कभू हमन से बात नइ करही, दबाव नइ डालही, हमन ला रास्ता से हटाए बर कोशिश नइ करही। शैतान हमर मन के इस्तेमाल करही। हमर मन हमर शब्द बनही, हमर विचार अउ हमर शब्द हमर दिशा बन जाही, हमर दिशा हमर मन के दशा बन जाही। हमन समस्या में होथन, सिर्फ एकर सेती हमन जिम्मेदारी नइ लेथन, ई निश्चित करे बर अपन मन ला रखू ऐसे हाल में जेकर से नवा जीवन प्राप्त हो। काबर कि जो शरीर के अनुसार चलथे, वो मन ओकर काम इच्छा के अधीन होथे। उमन अपन ध्यान उ वस्तु पे लगाथे अउ ओला तलाशथे, जे शारीरिक होथे। बहुत सीध से बात हे। ऐसे होथे कि आप शरीर द्वारा चलथो, काबर कि आपके मन लगे होथे आपके शरीर में अउ शारीरिक चीजों में। अउ ये आत्मा द्वारा चलथे जे अउ आत्मा के इच्छा के अधीन रहिथे, वो ह अपन मन ला उ चीज में लगाथे अउ ओला खोजथे, जे ह पवित्र आत्मा ला प्रसन्न करथे। एकर सेती मैं 3-4 साल पहिली ले कहना शुरू कर दे रहेंव, जेथी मन जाथे, मनुष्य पाछू-पाछू जाथे। जे तरफ आपके मन जाही, आप ओकर पाछू-पाछू जाबो। पर जॉयस, मोर अपन विचार म कोनो काबू नइ हे। आप काबू कर सकथो, सचमुच कर सकथो। आप ला ई बारे में सोचना हे, आप का सोचथो, ओकर बारे में थोड़किन कोशिश करना शुरू करना हे। अउ इंतजार म नइ बैठना कि हर बार कोनो चमत्कार होही। आप ला ओ गलत विचार ला त्यागना शुरू करे ल पड़ही अउ अपन ला सही सोचना सिखाना है। आप ला एती ध्यान देना है कि काय चलथे आपके जीवन में। जैसन मनुष्य के विचार होथे, वैसन उ खुद होथे। यदि हमन अपन विचार ला काबू करबो, तो हमर अपन आनंद, अपन शांति पे काबू होही, अउ हमन काबू करबो अपन अब्बड़ कन हालात। फेर देखव, मैं ह नइ कहथों कि सुविचार से आप जीवन के हर हालात पे काबू कर सकथो। फेर मोर ख्याल से कोनो समस्या होए पर हम ओकर बारे में जैसन सोचना अउ बोलना शुरू करथन, ओ ओला अउ बड़ा बनाथे। अचानक जे बात पहिली अतेक बड़ समस्या नइ रिहिस, हमर बर जटिल समस्या बन जाथे, काबर कि हमें ओकर बारे में सोचना नइ आथे सही तरीका से। का कोनो आमीन कही ए बारे में? ओकर बारे में सोचना नइ आथे सही तरीका से, मैं कहे हंव। फेर जस मैं लाचार हंव, मैं अपन विचार ला बिल्कुल काबू नइ कर सकथों। मैं ओकर सामने मजबूर हंव। मोला वो करे बर कठिन लगथे, मैं ह मजबूर हंव, मोर से बिल्कुल नइ होवय। 2 तीमुथियुस 1:7, काबर कि परमेश्वर ने हमन ला भय के नहीं, सामर्थ अउ प्रेम अउ संयम के आत्मा दे हे। एक संतुलित मन, अनुशासन के भावना अउ आत्मसंयम। परमेश्वर ह हमन ला एक स्थिर मन दे हे। ओ हमन ला डर के आत्मा नइ दीस, ताकि हमन डरे सहमे रहे अउ झुक जाए दुश्मन के सामने या झूठ के सामने, जे ह वो हमन ला बताथे। हमर पास अनुशासन अउ आत्मसंयम के भावना होथे। आप मन बर आत्मसंयम अउ अनुशासन के भावना हरे। आइंदा कभो ए मत कहिबे, "मोर अपन पर बिल्कुल काबू नइ हे।" ए झन कहिबे, "मोर में बिल्कुल अनुशासन नइ हे।" चाहे एकर सेती ए जरूरी हो कि हमन ला सारा जीवन ए कहिल पड़ही, हमन ला ऊ कहना शुरू करना है, जे परमेश्वर कहिथे, अउ ऊ कहना बंद करना है, जो हमन सोचथन, महसूस करथन, जे लोग मन कहिथे, हमर मिलान, हमर दाई, हमर दादा कहिथे, हमन ला ऊ कहना शुरू करना है, जेला परमेश्वर कहिथे, अउ ओकर मन साथ सहमत होना है। यदि धरती म दू झन भी सहमत होथे, शक्तिशाली बात होना शुरू हो जाथे। पवित्र आत्मा ह धरती म है, अउ मैं ह ये जानत हंव कि यदि मैं ओकर संग सहमत होथंव, फेर मैं ह पूर्ण होवय देख सकथंव परमेश्वर के अपन जीवन के योजना ला। फेर हमन ला ये नइ करना सप्ताह में एक बार या एतवार के सुबह, जब हमन सचमुच आत्मिक महसूस करथंव। ये ऐसे काम होने चाहिए जे हम करथन, अउ फेर ले, फेर ले, फेर ले। मोर ख्याल विश्वास के बने लड़ाई लड़े के यही तरीका होथे। लड़ाई तो होथे ही, शैतान अतेक आसानी से हार नइ माने। फेर अभी कुछ अउ मौका आथे, थोड़किन मौका, फेर मोर साथ अभी भी ई हो सकथे, जब मैं ह प्रचार करे बर शुरू किए रहेंव अउ शायद पाछू लाइन म बइठे पांच झन लोग ह उठ के चले जाथे। सबसे पहली बात, आप मन के मुड़ी म बइठी दुष्ट आत्मा ए कहिथे के तेह अइसे कुछ कहे हस, जे ओला बने नइ लागे। हर बार जब दुश्मन अइसे कुछ कह के आपके आत्मविश्वास तोड़े के कोशिश करथे, वो ह रोके बर कोशिश करथे आप मन ला बहादुर अउ आक्रामक बन के ऊ कहने अउ करने से जो आप मन के विश्वास हे परमेश्वर जी हे आप मन के दिल म डाले रहिस। दुश्मन हमन में डर द्वारा काबू करे के कोशिश करथे, परंतु परमेश्वर हमन ला नइ दे हे डर के आत्मा। हमन सब्बो मन के मन म हमला होत रही। ई धरती म जब तक यीशु हमन ला ले बर नइ आही, हमन ला ओकर बारे में सोचना हे। आगू बर जब आप मन कोनो घटिया मन के दशा के साथ संघर्ष करबे, त बइठ जाव अउ अपन साथ बात करव। अपन से पूछो, "मैं ह काकर बारे में सोचत हंव?" आप ला जल्द ही पता लग जाही कि कुछ विचार होथे हमर बुरी मन के दशा के पाछू। जब भी हमर मन के संबंध में समस्या आथे, ओकर कारण विचार होथे, जे बात बन के मुंह डहार ले निकलथे, जे हमर अउ दूसर झन के लिए समस्या बन जाथे अउ हमर संबंध टूट जाथे। मोर डहार देख के ना सोचो, का मोला एकर जरूरत है का, हैं? शर्तिया आप ला जरूरत है, आप ला नइ भाथे, त मैं ह अपन लिए एकर प्रचार करहूं। कुलुस्सियों के 3:1-2, मोला ये वचन पसंद है, आज मैं एकर बारे में सिखावा चाहत रहेंव। आप मन में से कुछु के लिए वो सुनना, जे मैं ह ये वचन के बारे में कहने वाली हूँ, एक कारण हो सकथे आप मन के द्वारा यात्रा करके एती आए बर ई सप्ताह। सो जब तुमन मसीह के साथ मिलाए गे हव, नवा जीवन प्राप्त करेव, तेकर सेथी ओकर दोबारा जी उठने म भागीदार बने हव, तो स्वर्गीय वस्तुओं के खोज म उहाँ, जहाँ मसीह वर्तमान हे अउ परमेश्वर के दाहिनी ओर बैठे हे। मैं नइ जानथों कि एकर का हे। हमन ला दिन भर बैठ के रहना है अउ सोचत रहना है स्वर्ग के बारे में, सोने की सड़क अउ मोती जड़ित द्वार के बारे में, महिमा के बादल के बारे में, अउ एक तारा बजात हो स्वर्गदूत आदि, आदि, आदि। जे हमन ला दिलाए बर यीशु मरे रिहिस, वो हमन ला मुक्ति दिलाए बर मूल्य चुकाए रिहिस, वो जे मूल्य चुकाए हवय, ताकि हमन जीवन के आनंद उठा सकन अउ शांत जीवन रह सकन। हर हालत में, चाहे हमर आसपास जे भी होत रिहिस, आशा करथन हर हालत में अपन आप ला पसंद करना, चाहे दूसर मन जे भी कहाय या आज भी कहिथे, चाहे हम अपन पहिचान के लोग मन के सामने कुछु नइ हव, परंतु हमन परमेश्वर के द्वारा आशीष प्राप्त व्यक्ति बन सकथन। जेला कुछु अलग करे बर बुलावा है, हमन ला ऊ बनने के आजादी जे हमन हन, हमन ला काकरो जैसे बने के जरूरत नहीं है। आवव, अब अगला आयत देखथन। आयत 2, स्वर्गीय वस्तु पर ध्यान लगावव। स्वर्गीय वस्तु पर ध्यान लगावव। ध्यान लगावव, पृथ्वी म नहीं, परंतु स्वर्गीय वस्तु पर। मोर ये प्रार्थना हरे कि परमेश्वर आज मोर शब्द ला अभिषेकित करही अउ मैं ह ये समझा सकंव आप मन ला, अउ टीवी द्वारा देखे वाले या रेडियो अउ टेप द्वारा सुने वाले मन ला, कि आप मन ह समझ जाबे कि परमेश्वर ह अब्बड़ शक्ति डालिन हवय आप मन के मन म, अइसने शक्ति जेकर बारे म हमन कल्पना भी नइ कर सकथन कि कइसे उ शक्ति के इस्तेमाल ला करके हमन उपलब्धि ला पा सकथों। कुछ रचे के काबिलियत जो हमर भीतर है, वो काम जे है एक व्यक्ति कर सकथे यदि उ सही तरीका से सोचना शुरू कर ले। आप मन के मन अतेक शक्तिशाली हवय कि यदि आप कभो परमेश्वर के संग सहमत हो गेव, यदि हो गेव सहमत अउ फैसला करेव, इही अर्थ होथे मन के दृढ़ करके ओमेर डटे रहव। आप ह ई उत्तम फैसला करथो, आप ह ई निश्चय करथो कि परमेश्वर जेकर बारे म कहिथे कि कोनो भी ले सकथे, आप ह ऊ मनुष्य बनथो, जे ह ऊ प्राप्त करे बर हे। कतेक मन ला उपलब्धि मिले हे? कतेक बार हमन ला अपन हालात पर आंसू बहाए बने लागथे। सच कहिथों, मोला नइ लागे ये सब मोर साथ होही। मोर बचपन अब्बड़ बुरा गुजरे रहिस अउ मोर जनम नीचा तबका म होइस। मोला कॉलेज जाए बर मौका नइ मिलिस। मोर दाई ददा मोर संग बुरा व्यवहार करिस। मोर तीन बिहाव असफल हो गिस। कर्जा में डूबे हों, का करूं? अपन कष्ट के बारे में गोठियाना बंद करव अउ ओकर हल के बारे में गोठियाव, जेहा परमेश्वर के वचन म लिखे हे। मैं ह अब जे आप मन ला बताए वाला हवं, कोनो दूसर आप मन के लिए कुछु नइ कर सके। ये ऊ गोठ हवय, जेला आप मन ला समझना है। कोनो दूसर आप मन के लिए ई नइ कर सके। ई अइसन काम है, जेला आप मन ला ही करना है, स्वयं अपन बर। जब आप ई फैसला करथो कि काश मोला कोनो फार्मूला मिल जातिस, मैं ह परमेश्वर से कहे हवं कि ऊ मोला दिखाए कि मैं काय करूं, मैं ह लोग मन ला कइसे समझाऊं कि यदि वो मन ह ई फैसला करही कि वो कोनो चीज से भी जीत सकत है, कि वो मन ह वो सब कर सकथे कि जेहा आप ओकर समन ला कहिथो, हमन ये सब कर सकथन जे हमन चाहथन। फेर ऊ कर सकथन, जेहा परमेश्वर हमन ला करे ल कहिथे। हम अपन सामने आने वाले चुनौती के सामना कर सकथन, मसीह के द्वारा, जे हमन ला शक्ति देथे। अच्छा, काय काय होथे कोनो मनुष्य मा? शायद कोनो के लिए जरूरी है अपन थोड़किन वजन कम करना, अउ वो ह कई बार कोशिश करे, करे, करे रहिस, सफलता नहीं मिलिस। वो ह कहिसे, "मोर से नहीं हो सके, अब्बड़ कोशिश कर डारे हंव, मोर वजन कम नहीं होथे, मोला भूख लागथे, खाए बगैर नहीं रह सकते।" फिर अचानक एक दिन वो दृढ़ता से फैसला करथे और ओकर संग गोठियाए से पता चलथे कि ई बार हालत थोड़किन अलग हे। वो ह फैसला में अटल है, ओमे वास्तविकता है, एकर से फर्क नहीं पड़े कि कतेक समय लगही। मैं अपन शरीर ला सुंदर आकार म लाहूं। मैं ह पक्का फैसला कर डारे हंव, मैं ह ओमे अमल करहूं। वो ह ई नइं कहिथे कि मैं थोड़किन कोशिश करहूं, फेर का बताऊं। मोला शनिवार के ओ पार्टी में जाए बर डर लगथे, काबर कि मैं ह जइसन मिठाई ला देखहूं, खा डारहूं। ओ, अपन ला संभालो। आप एक गुलाब जामुन से नहीं जीत सकथो, त फेर शैतान से कैसे जीत सकथो, बताओ? मैं जब भी समोसा अउ बर्फी देखथों, मोला कम से कम एक दर्जन त खाए ला होथे। जरूरी नहीं है आप एकर सेती एक दर्जन खाओ, काबर कि आप खुद से नहीं कह सकत, आप ला एक दर्जन खाना है। मोर एक गोठ याद रखो, यदि आप ह फैसला करथो कि आप ला वजन कम करना है अउ आप ई समझथो कि रातों रात ई नहीं हो जाही, अउ इही ई लड़ाई के सबसे बड़े हिस्सा होथे, समझ जाओ। सब्बो जन 2 दिन तक ले दृढ़ रहिथे, ओकर बाद जइसनेच कोई ओकर सामने समस्या आथे, अचानक ही, "का करूं, मोला का करूं, का करूं?" मैं ह आप ला रोवत रोवत यहाँ ले नहीं जाए दे सकंव। आप यहाँ से जाबे एक विजेता के जैसे, नकारा के जैसे नहीं। कुछ बात के बारे में आप में से कइयो ला एक फैसला लेना है, आप ला फैसला करना है अउ इसी वक्त करना है। मैं ह कर्जे से मुक्त होकर रहूं, मैं ह अपन वजन ला कम करके रहूं, मैं ह अपन घर व्यवस्थित करहूं, मैं ह सीखना शुरू करहूं परमेश्वर के वचन, मैं ह खुद ला अनुशासित करहूं प्रार्थना करे बर, परमेश्वर के संग समय गुजारे बर। मैं ह फैसला कर ले हंव कि यीशु मोला जे दिलाए बर मरिस, मैं ह वो सबो प्राप्त करहूं। यदि कोनो ये प्राप्त कर सकथे, त मैं ह वो प्राप्त करहूं। पर शोर मचाए से कुछु नहीं होही। ओमे अब्बड़ मेहनत लगथे। शरीर ला कुछ कष्ट दे ला पड़ही। कुछ देर भूखा रहे से आप ह मर नहीं जाबे। हाँ, यदि हाथ गोड़ पिड़ात रही, तब भी आप काम के बोझ ले मरबे नहीं। यदि अपन घर ला साफ रखबे, ए सच कहत हंव। ए सच है, जस मैं ह एकर सेती यहाँ नहीं आए हंव कि घर साफ करे बर मोर पे चिल्लाओ। फेर सुरता रखहू, यदि हमर आसपास सब्बो बुरा हालात में है, फेर ई ए बात के निशानी हरे कि कुछ अन्य चीज बहुत बुरा हाल में है, कि हमर जीवन बुरे हाल में है। ये अब्बड़ बड़े बात कह डारे हंव, है ना? चलो आगे बढ़थन। दृढ़ करे मन ले ज्यादा लाभकारी अउ कुछु नहीं होवय। आज आप मन ई फैसला कर लेव कि आप मन अपन जिंदगी म कुछ मन के दिखावव। फैसला कर लेव कि जब आप मन बूढ़ा होवव, तब आप मन करा अपन बीते दिन बर पछतावा करे के कोनो कारण नहीं रहय। मोर एक बात याद रखहू, मोर जीवन म मोर शुरुआत बेकार रहिस, समाप्ति बढ़िया होवत हे। परमेश्वर मोला ई समय बला ले, त मोला कोनो अफसोस नहीं रहय, काबर कि मोला पता है, परमेश्वर के दया अउ कृपा द्वारा मैं ह लोग मन के मदद करथंव। मोर जीवन दूसर मन के जीवन ला बने बनाथे, अउ एकर से बने एहसास अउ काय होही? अपन जीवन ला बर्बाद मत करो, स्वार्थी, आत्म केंद्रित बन के, हर बखत सिर्फ अपन परवाह करके। एक फैसला करो कि आप बने वाले हो एक सच्चा मनुष्य। एक बात याद रखो कि मोर ख्याल ले हम कई बार ज्यादा बोलथन। मैं अपन वजन कम करने वाले हंव, अपन कर्जा चुकाने वाला हंव, वहाँ ये करे वाले हंव। अपन मुंह ला बंद करो और अमल करो। हम बस बात, बात, बात करथन, पर अमल नहीं करथन। माफ करो, मोर जुबान ह थोड़किन फिसल गिसे, पर का ये सच नहीं है, बताओ? हमन हर समय ओकर बारे में बिना सोचे बोलते रहिथन, जे हमन करने वाला हन, मगर कुछ करथन नहीं कबे। कतेक के जीवन में अतेक कुछु है, जेला ओला फैसला करे के जरूरत है? चाहे वो ह आप मन के आत्म छवि हो, का कोनो है जो थक गे हे असुरक्षित रहे के आत्मविश्वास के बगैर, ओकर भावना घायल होवत हे हर नानचुक गोठ म, अउ वो ह जल्दी नाराज हो जाथे? का कोई एकर से परेशान हे? यदि ये ह सच हे, त आप ला तुरंत फैसला लेला परही। मैं ह मसीह में परमेश्वर के धर्म के बारे म हर मुमकिन किताब पढ़ने वाले हवं। मैं ह ये अध्ययन करहूं कि मैं ह परमेश्वर के संतान हवं। मैं ह परमेश्वर के प्रेम के अध्ययन करने वाले हवं। मैं ह आत्मविश्वास के बारे म अध्ययन करहूं, जब तक मैं ह पा नहीं लेवंव। हमन अक्सर एक विषय से दूसर विषय, तीसर से चौथे विषय कूदत रहिथन। एक विषय, दूसरा विषय, दूसरा विषय, तीसरा विषय। हमन मसीह में आत्मविश्वास के बारे में एक संदेश सुनथन। ओ, मैं समझ गे हंव। प्रभु के महिमा हो, हालेलुया। मोर ख्याल ले अतेक बार हमन ला ओमे डटे रहे ले पड़थे। जब परमेश्वर मोला दिखाए बर शुरू करिस, त मैं ह ये भी नइं जानत रहेंव कि वो ह मोर से मया करथे। मोर ये बात तुरंत समझ में नइं आइस। मोला एक साल ओकर बारे में सोचना पड़िस। एक साल ले। परमेश्वर मोर से मया करथे, सचमुच मया करथे। मैं ह वचन सीखत रहेंव। परमेश्वर मोर से मया करथे, मैं कार्ड में लिखत रहेंव, परमेश्वर मोर से मया करथे, सचमुच मोर से मया करथे। ये सब करे के दौरान एक दिन अचानक ये होइस कि मैं ह जान गे हंव कि कोनो मोर से छीन नइं सकत, काबर कि ओ मोर दिमाग में नइं, मोर दिल में हे।